लिख्यो, बहुत बड़ी सुंदर लेखनी लिखी है। अरे। और कहवे, और आसरो छोड़ आसरो में लीनो कंवर कनाई को। अरे। अरे हे, अरे। कि म्हारी छोरी ने गाबलिया करना है चार। हाँ। विधि विधि प्रकार हूँ। अरे। अलग अलग तरह हूँ। अरे। डोकरो है, भगवान कृष्ण ने याद करे, थे फलाणी जगह आया, थे फलाणी जगह आया, थे फलाणे रे भलो करियो। अरे। काई असुर सहाण भगत उबारण, चार वेद महिमा गाई। गाई। और ज्यां ज्यां भीड़ पड़ी भगतों में, त्यां त्यां आय करी साई। साई। और पृथ्वी लाकर सृष्टि रसाई, और 12 रूप भए सतजुग माई। अरे। और ए महाराज, थे उठे हिरणाकशिपु। अरे। मुल्तान रो। अरे। उणरो छोटो भाई हिरणा, दोतों पृथ्वी ने पकड़। अरे। और धरती रे पाछी अठे ला। हाँ। और उण पापी रो पापो काट। अरे। अन सृष्टि री पाछी रचना रची। खमा। जणो हिरणाकशिप रे बैर बंधियो। अरे। क्योंकि अहीं तो नाम लेणा बंद क्यों करे? अरे। हाँ, क्योंकि म्हारे भाई रो बैरी है। खमा। म्हारे भाई ने इणे मारियो है। अरे। इण वास्ते इणो नाम म्हारी नगरी में नहीं लेणो। अरे। हिरणाकशिप बैर बांधियो। खमा। अन थे जो मोटे घरों बैर बांधे जणो कहीं थोड़ो लारे गाढ़ी सहीजे। अरे। अहीं बैर कोम को आवे, इण बांधियोड़ो। जणो हिरणाकशिप एड़ी तपस्या करी, भगवान री माला फेरी। अरे। कि एड़ो मैं वरदान ले लूं भगवान कनूं अमर होणो। खमा। देखो, पछे ओपे तो केणु मरो कोनी। अरे। पछे भलो बैर केणु ही बांधो नी। जणो भगवान प्रसन्न हुआ, राजा राजी होया। अरे। कि बापजी मने अमर होणो वरदान दो। खमा। भगवान के भाई एड़ो वरदान म्हारे मुंडे में नी दे सकूं। कि क्यों? कि क्योंकि अठे मर्यादा रो उल्लंघन वे। अरे। ओ है मृत्युलोक। अरे। आपे रो जगह ने काई क्या करे? मृत्युलोक। मृत्युलोक, मृत्युलोक इण वास्ते के अठे जन्म ले उणने मरणो पड़े। पड़े। इण वास्ते वो मृत्युलोक है। अरे। अने मृत्युलोक में अमर होणो वरदान मैं थने नहीं दे सकूं। अरे। क्योंकि भाई, ओ तो मर्यादा रो उल्लंघन वे। खमा। तो बापजी पछे तो के थूं के। अरे। एड़ी मैं थारी सुविधा प्राप्त कर सकूं। अरे। तो के अमर होणो वरदान नी दो तो बापजी एड़ो तो करो। हाँ। के केड़ो? के बापजी हूँ मिनख ही मरणो नी सहीजूं। अरे। तो के नी मरे। तो पशु जानवर ही नी मरणो सहीजूं। अरे। के नी मरे। अरे। के रात रो ही नी मरणो सहीजूं। अरे। के नी मरे। के दिन रो ही नी मरणो सहीजूं। के नी मरे। अरे। के ऊपर ही नी मरणो सहीजूं। के नी मरे। के नीचे ही नी मरणो सहीजूं। के नी मरे। के मोय नी मरणो सहीजूं। तो के नी मरे। कठी बारे नी मरणो सहीजूं। के नी मरे। हमें जणो एड़ा वरदान दे दिया, जणो पछे हिरणाकशिप कह्यो, हमें आपों ने कीकर मारी? अरे। हमें अमर ही झोंक है। खमा। भगवान आपरे मुंडे हूँ कह्यो है। अरे। आप एड़ो वरदान प्राप्त कर। अरे। अने भगवान हूँ बैर बांधियो। अरे। और के म्हारे वो भाई रो दुश्मन है, म्हारे भाई ने मारियो, इण वास्ते इणो दुष्टी रो नाम नहीं लेणो। अरे। उण टाइम भगवान रो नाम लेवणा बंद करावे। भगवान रो नाम उणे ही नगरी रे मों लेवण नहीं दे। अरे। जणो उण नगरी में हाँ। एड़ा सती पुरुष होया। अरे। एड़ा मिनख होया उण धरती में। अरे। कुण? आप देख लीजो, ज्यों हमें अपणो ओ नगर है। अरे। आ गांव, आ बस्ती। हाँ। उण बस्ती में कोई न कोई। अरे। इतरा जणा बैठा, उणमें कोई न कोई आप जणो सती पुरुष है। खमा। सती पुरुष टाळ नगरी नहीं बसे। अरे। और जिण गांव में सती पुरुष नहीं वे, हाँ। जिण गांव में कोई मंदिर नहीं वे, अरे। और जिण गांव रे मों गौ, ब्राह्मण, साधु, अरे। संत, उणो आदर सम्मान नहीं वे, अरे। उण नगरी में तो भगवान कृष्ण आपरे मुंडे हूँ कह्यो है, अरे। कि उण गांव में बहते ही कणो उण गांव में नहीं जाणो। हाँ, पाणी नहीं पीणो। अरे पाणी तो कहूँ पिए, मोय नहीं जाणो, पाणी भले कहूँ पिए। अरे। गांव आवे एड़ो, हाँ। तो गांव रो टाळो कर निकलणो बारी होणो। भगवान कृष्ण कह्यो, अरे। कि जिण गांव दया धर्म धाम नहीं, नाम नहीं गिरधारी को। अरे। अरे वठ ब्राह्मण साधु की सेवा नहीं, लेश लगे लबारी को। अरे। अरे अतीत अबूझ गुण मुंड घणा वे, नेश करे पर नारी को। नारी को। अरे कर साध सिलाम सलिए, किसना तजिए गांव गंवारी को। गंवारी को। उण गांव में नहीं जाणो, जठे नगरी वे, उठे कोई न कोई सती पुरुष वे। अरे। कोई न कोई सतियों वे। हाँ। उण नगरी में सती हुई कुण? सिरियादे जी। माता सिरियादे जी। अरे। प्रजापति जलंधरा जात री। अरे। और उण नगरी में उणरो ब्याह होयो। खमा। सिरियादे रो गांव तो और हो। अरे। लेकिन उण हिरणाकशिप री नगरी में उणरो ब्याह होयो। अरे। सिरियादे जी रो, जकोरा पति आ सावत जी महाराज। खमा। सिरियादे जलंधरा जात री ही। अरे। और सावत जी महाराज साबड़िया जात रा प्रजापत। अरे। और उणरे घरे चार लड़कों रो जन्म होयो। खमा। माता भक्त सिरियादे जी रे चार संतान हुई। अरे। चार बेटा हुआ। अरे। जिको में सबूं मोटा जका रो नाम मोटाराम, और उण छोटा जका रो नाम मूलाराम। अरे। उण छोटा जका रो नाम गजाराम। अरे। और उण छोटा जका रो नाम पूनमाराम। खमा। ए चार पुत्र होया माता श्रीयादे जी रे। अरे। और चार पुत्रों री खोंप चली प्रजापत जाति में। अरे। जेके पूनमाराम री जेके वंशज होया, वे प्रजापत आज ही पूरबिया बाजे। खमा। और है जेके है मूलाराम री है संतान हुई, जेका आज भी वो खोंप बाजे, मारू कुंभार हुआ। अरे। और यूं है चार खोंप चली, उण नगरी में माता श्रीयादे जी रहवे। हाँ। और अठनू तो जेठ वैशाख रो महीनो। अरे। राम जी रो भजन तो करता ही। हाँ। सोने सोने करता। खमा। भाई कोई हुणे नी। अरे। अन का गांव रो जान के नी राजा नी हाथ दे साथी रे। अरे। कि भाई एड़ा नाम ले। अरे। जणो आपरी सोन सोनी माळा फेरता। लेकिन जेठ वैशाख रो महीनो, आपरा पतिदेव, आपरा घरा धणी, खमा। सावज जी ने कह्यो, आओ, आप जजमान ने बर्तन दियो देणा है। अरे। अन बर्तन आपणे हैंग बणायोड़ा। हाँ, काचा पड़िया है। जको के नेवा खड़क दो। अरे। बरसात रो मौसम आई जड़े आपणे आ बर्तन री नेवा परी पाकी। अरे। जजमानों ने बर्तन होरा देऊं। अरे। अबे ए सावज जी वा नेवा खड़कण लागा। खमा। नेवा पूरी खड़कन रिया। अरे। माता श्रीयादे जी आपरा पति देव ने के, हाँ। कि आओ थे नेवा खड़किया, पण अण नेवा रे मों आपणे मिन्नी ब्यायोड़ी थाने ठा है? अरे। वो वे मिन्नी ब्यायोड़ी जका माठा थे राखियो, बारे को राखिया? अरे। सावज जी के केड़ा बड़े मिन्नी ब्यायोड़ी? हाँ। केड़ा मोटा माठा। अरे सावज जी के थू लुगाई ने के, माता श्रीयादे जी ने के थू जका माठों रा एलोण दे है नी। अरे। वे माठा तो मैं कणो ही बिसु बिस खड़किया। ओहो। माता श्रीयादे जी के गजब हो गया, अनर्थ हो गया। अरे। और जिंदा वसिया है, आग रे मों जल मर जाए, यहाँ पे पाप रा भागीदार हो जाओ। अरे। उण टाइम खमा। भगत प्रहलाद। अरे। हिरण्यकश्यप रो बेटो। अरे। हाँ, ठीक है। जेड़े लगभग 12 वर्ष की उम्र ही उणी। अरे। टाबरों भेळा रमता। अरे। और रमता रमता ज्यों ही टाबरिया थे जणो माटी रा बर्तन बणियोड़ा श्रीयादे जी। खमा। दड़कली आवती, माटी रो बर्तन फोड़ देता। अरे। सावज जी जान पुकार करी हिरण्यकश्यप रे रावळे के बापजी, थो टाबरियों ने मोटे करो ने टाबरों ने कोई कहूँ। काई को कही? हमें मोरी रोज बर्तन फोड़ दे बापजी। अरे। हिरण्यकश्यप ऑर्डर कियो कि काले हूँ थारे घर धके टाबरिया नी आवे। नी रमे। अब दूजे दिन रमण गया। अरे। भगत प्रहलाद ने वे बीजोड़ा टाबर के रमो तो इण मैदान में। अरे। उण टाइम के रमो, पण अगर इण कुंभार रे घरे दड़ी गी परी। अरे। तो उठे लाई कुण? दड़ी लावण कुण जाई? अरे। दड़ी लावण थाने जाणो पड़ी। खमा। भगत प्रहलाद कह्यो, दड़ी लावण मैं जाऊं। अरे। अब ज्यों ही है वा दड़ी रो दोटो दियो, वा दड़ी है माता श्रीयादे जी रे घर में पड़ी। अरे। भगत प्रहलाद ने पहला ही वे टाबरों जबान में पक्को कियोड़ो हो। अरे। भगत प्रहलाद ज्यों ही श्रीयादे जी रे घरे गयो। खमा। ऊंडी गुफा बणायोड़ी ने मोय पति पत्नी दोई राम, राम, राम रणुकार लागे। अरे। भगत प्रहलाद की आ भले नाम केड़ो ले है? अरे। भगत प्रहलाद के, ए डोकरी। हाँ। अन एकदम श्रीयादे जी रो ध्यान भटकियो। गयो भगत प्रहलाद माथे। अरे। गजब कर दिया, राजा रो बेटो है। हाँ। बीजे ने तो थोरो ही करो। अरे। ओ जान सीधो राजा ने कही, ओ राम रो नाम लेता है। अरे। के ओ नाम काई है? के किने भाई नेवा रे मों बच्चिया रह गया है। अरे। और वा है आग रे मों बच्चा जल जाई। अरे। उन्हें बचावणे वास्ते मैं राम जी हूँ डोरी लगाई, राम जी हूँ पुकार करो हूँ। हाँ। तो के एड़ी ताकत है उणमें? अरे। मारे बाप नाम लेरावणो बंद कियो। अरे। अन थे को उण नाम में इतरी ताकत है। अरे। राम जी रे नाम में। अरे। अन बच्चा जिंदा निकली। हाँ। माता श्रीयादे जी के बच्चा जीवता निकले। अरे। भगत प्रहलाद कह्यो, देखे डोकरी, मारे आए टोल नेवा खोलजे मती। तो के आप कंवर साहब आओ जणो खोलो। अरे। तीजे दिन भगत प्रहलाद गयो, नेवा खड़कियोड़ी खोली है। खमा। तांबो वे ज्यों बर्तन पाकोड़ा। और जिके बर्तनों रे मों है मिनी रा बचिया हा, उओं रे आग री जाळनी हाव काचा चार कुंभ। अरे। जिको रे मों हरी हरी द्रोब लागोड़ी। अरे। मों दूध रा कटोरा भरन मेलियोड़ा। अरे। और मिनकी रा बच्चा इण बर्तनों कूदन इण में आवे, इण बर्तनों कूदने इण में आवे। दूध रा प्याला भरिया मटकों में हरी हरी द्रोब लगाई। अरे। और तारण तरण धणी जी उबारण धर्म धजा ठहराई। ठहराई। अरे राम जी भजे जिको रा है भाई। भाई। भगत प्रहलाद पगे पड़ियो श्रीयादे जी। अरे। ए माँ, थू मारी माँ है, हूँ थारो बेटो हूँ। ए माँ, एड़ो नोम है थे ओ भजन कियो। अरे। ओ नोम थू लाई कटे हूँ, मने बता। खमा। माता श्रीयादे जी रा चेला बन गया भगत प्रहलाद। अरे। और आपरे हाथे दड़ियों रमता नी। हाँ। उनके बोलो राम, राम। राम। जय जय श्री राम। श्री राम। जय जय श्री राम। अरे। अरे मुल्तान नगरी में रणुकार लागी। अरे। गांव रा पहला गया रावळे। हाँ। के थे तो मोने नो दो राम नाम लेवण नो। अरे। अन थारो बेटो राम रो नाम ले मुंडे हूँ। अरे। भगत हिरण्यकश्यप बड़ो री बळियो, हाँ। क्रोधित होयो। अरे। और हिरण्यकश्यप कह रे, गाभो परो फाटे, हाँ। तो उणने कारी लगा दो। अरे। पण पेट फाटे पछे कारी लागे कोनी। मारो बेटो ही राम रो नाम ले। अरे। हिरण्यकश्यप है मारणे वास्ते। अरे। के मने आंखों तके नी लाणो, मारो टाबर है नी, मारे नी सही एड़ी औलाद। हाँ। एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, चार नहीं, पांच नहीं, 52 तरह रा अरे। उपाय करिया मारणे वास्ते। अरे। और होळका हूँ वारी बहन ही। हाँ। के थे क्यों होच करो भाई साहब, हूँ अग्नि हिनोन करूँ, हूँ आपे वारे था इन्होंने मार देऊँ और सोनी मरियो इता उपाय करने हूँ। अरे। होळका बैठी खोळे में लेन, पण उणने वरदान हो, जेड़े तक नर नाम रो पल्लो नी लागेला, जेड़े तू अग्नि हिनोन करती रहेला। अरे। अग्नि में तू हिनोन हपाड़ो करेला। खमा। जिण दिन नर नाम रो पल्लो लागो, अरे। उण दिन तू बळ भस्म हो जावेला। अरे। और होळका री सगाई कियोड़ी। खमा। ब्याव करणो हो। जय हो। हगाई कियोड़ी किणे हाथे? ईलो जी रे हाथे। अरे। अब केन बूढ़िया ईलो जी घोड़ा रा पारकू। हाँ, पारकू। हाँ, ईले जी रे साथे उणरो संबंध कियोड़ो। अरे। और वा बैठी जो वा तो बळ भस्म हुई। अरे। अन भगत प्रहलाद रे थे जणो बाल ही बांको नी होयो। अरे जिणे माथे राम जी री कृपा वे। अरे। जिसको राखे साइयां मार सके नी कोई। कोई। अरे बाल बांका कर सके नी, भले करोड़ वैरी क्यों नी होय। दुनिया री ताकत नी, राम जी री कृपा वे। अरे। उण टाइम लास्ट में एक लोह रो थंबो तपायो, हाथ धातु रो। अरे। लोह रो गळ गळ वो पिळगळ पळगळ लोह रा रिंगा झरे। खमा। एड़ो आग रो गोळो तपियोड़ो। अरे। अन भगत प्रहलाद ने के हमें थारो भगवान बता। हाँ, बात भर। बात भर। अरे। भगत प्रहलाद के रे, हमके तो बेटी मौत पक्की। निश्चित है। लेकिन उणे माथे हिंदूर की कीड़ियों देखी। अरे। नाळ हालतो। अरे। अन भगत प्रहलाद ने अटूट विश्वास होयो, जान उण खंबे रे बात भरी। अरे। खंबो हेम वे गयो। ओह। ठंडो टीप। अरे। मिनखों दुनिया दी आग तपियोड़ी। अरे। और उण खंबो फाटो, उण खंबे रे मों भगवान प्रकट हुआ, दूजो अवतार हुयो धरती माथे सतयुग में नरसिंह अवतार। अरे। अन वो अलबेलो अवतार देखियो नी। खमा। नी कोई पशु में, नी मिनख में। अरे। अजीब अवतार देख परो ने वो हिरण्यकश्यप दौड़ियो। अरे। दावे कटे, लारूं पकड़ी साळ। अरे। पकड़ लियो खेंचन ऊपर। खमा। बोल, ऊपर है के नीचे? अरे। के नी ऊपर नी नीचे। थळगट माथे लियो, मोय है के बारे? अरे। के नी मोय नी बारे। सूरज री पाटी आधी मोय न आधी बारे, रात है के दिन? अरे। के रात है न कोई दिन। अरे। तो के मुंह देख ले, पशु हूँ के जानवर हूँ? अरे। मिनख हूँ के जानवर हूँ? अरे। के नी तो थे मिनख में हो, और नी थे जानवर में हो। अरे। नख बदारिया डोकरे। खमा। ए अस्त्र है के शस्त्र? अरे। के नी तो कोई अस्त्र है न कोई शस्त्र। तो हमें भळे वो के अजे हूँ मरूं कोनी। एक वरदान भळे है। केड़ो? के हूँ 12 महीनों में कदी खत्म नी वूं। जणो भगवान वो कुछ दिन बढ़ाया, अधिक मासो बणायो। अरे। जिणे पुरुषोत्तम मास के। अरे। उण दुष्टी रो, उण पापी रो पापो काटणे वास्ते भगवान ने 12 महीनों में 9.5 दिन, 9.75 दिन बढ़ा परा। अरे। अन उण पापी रो नाश करियो। पापो काटियो। जणो के। अरे। असुर मार प्रहलाद उबारियो, प्रगट भए खंबे माई। माई। हैं, असुर मार प्रहलाद उबारियो, प्रगट भए खंबे माई। अरे। अरे 52 हो ने बलि ने सळिया, थे कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। अरे बापजी थे उठे बिलाड़े कने। हाँ। बिलाड़ो बलराज रो। अरे। राजा बलि बिलाड़े हूँ ठीक 3 किलोमीटर दूर। खमा। पिस्या गांव में। अरे। 99 यज्ञ किया। अरे। 100म यज्ञ करण ढूका नी। जय हो। जणो भगवान बावनिया बणन गया। अरे। 52 आंगली देह धारण कर। खमा। उठे गया। अन के कीकर फरे रे भाई? अरे। हाथ में कोई तपरियो लियोड़ो। हाँ, थाळी। हाँ। उण टाइम के फरे कहूँ जीमणो है? अरे। के हाँ, जीमणो ही जे। तो के जीमणो तो हमारा हाल हीरे हूँ भरा दो थाळी। हाँ। के ना, इयो जीमूं कोनी, घरे धणी ने बुलाओ। अरे। राजा बलि होया बोलो के आप मांगो तो कोई मैं थाने दे देऊं। खमा। थे थारी रोटी जीम लो। थारे हूँ लिफाफो भरूं, तैयार करूं। हाँ, अरे तो हाथ। के नहीं, मने तू देतो वे तो पहला मने हाथाळी रे मों जळ भरा। अरे। संकल्प भरे। अरे। जारी ले परी न भगवान संकल्प भरावे। अरे। बलि संकल्प भरावे भगवान ने। खमा। हमें हाथ नीचे मोंडिया भगवान। अरे। अन बलि वळे जारी लेन ऊभो। हाँ। अरे भाग पूरबला उदय हुआ, मन जासण आयो ईस। ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तळे हाथ जगदीश। भगवान संकल्प भरीज रह्यो अन कह्यो, बोलो महाराज। अरे। कऊं सहीजे? हाँ। के बीजो कईं नी सहीजे, मने ढाई पामड़ा जमीन सहीजे। ओ हो हो, बलि कह्यो, मैं देख्यो कोई हीरा पन्ना मोंगो, हाँ, कोई हाथी घोड़ा मोंगो। अरे। आ तो मंगल री माँ घणी है। लोरी। जठूं सावो उठूं ढाई पामड़ा ले लो। भगवान मन में कह रे, क्यों होच करे, थने तो इणी हिसकी आई री। अरे। डोकरे देव बधाणी हरू कीनी है। खमा। ओ, माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। अरे। ऐ माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। अरे। अरे प्राग वड़ रे पोन, कीकर समायो सोवरा। डोकरे देव बधारी, एक आकाश ने एक पाताल। अरे। दो पांवडा ही होया। खमा। आधो धरे कठे? के आ तो सत हार जा। अरे। नी तो नी मारो वचन पूरो कर। बलि रे हेठा गुरु धारण कियोड़ा। अरे। के मारे हेठा गुरु धारण कियोड़ा है। खमा। जको रा गुरु हेठा वे। अरे। लारे पछे हकरों रो हाथ वे। अरे। अरे उवां रा गुरु हा शुक्राचार्य मुनि। खमा। के बापजी, आ पांच तत्वों री देह बणियोड़ी। अरे। और शरीर बणियोड़ो। अरे। मैं इने सत हूं अधर खड़ी करूं। खमा। इन मारे शरीर रे माथे आपरो आधो पामड़ो दो। अरे। डावे पगूं भगवान लात दीनी। खमा। जको देणी तो होळे होळे नी, जोरूं दीनो रसड़को, जको भेज दियो हातवें प्याळ। अरे। धरती रा नीचे हात पाताळ है। खमा। सप्त पाताळ में गयो। अरे। के मन सीती पड़ी रहे हरषीती तत्काल। अरे। अरे बलि जावतो स्वर्ग में, प्रभु पठा दियो पाताळ। पण बलि में बळ घणो। अरे। डावड़ी टोंग झाल दी। खमा। 4 महीना डोकरे ने बारे को आवण दिया। अरे। लक्ष्मी जी गया नारद जी कने। हाँ। के मोरे घरा धणी कठे? के बलि पकड़ियोड़ो बैठो, आवण को दे। अरे। तो के थे जाओ छोड़ान लेन आओ। टाइम कोनी। इतरो मने टाइम नी है। अरे। थने एक युक्ति बताऊं। खमा। स्कीम बताऊं। अरे। बलि ने बणा दीजो धर्म भाई। अरे। जको बलि थोरे घरे धणी ने छोड़ दे। राखड़ी पूनम रो दिन हो। अरे। उण दिन आपणे आ राखड़ी पूनम मनाओ नी आपे। हाँ। धर्म भाई बणाओ नी। अरे। अन राखड़ी पूनम उण दिन शुरू हुई। अरे। रक्षाबंधन रो दिन हो। अरे। जान लक्ष्मी जी बलि रे हाथ रे डोरो बांधियो। धर्म भाई बणा। अरे। हाथ फेरियो। धर्म भाई तो बहन माथे हाथ ही फेरे। हाँ। के बाई, थने कहूं दूं, ओढ़नी ओढ़ाऊं तो अठे रसातल में मारे कने कईं है कोनी। उण टाइम लक्ष्मी जी के, दधि सुत के नीके बरसे, भीलू सुत के 20। 20। अरे वो मांगत है राधिका, मन श्याम करो बख्शीश। दध के आखिरी समुद्र ने। अरे। समुद्र रो बेटो वे मोती। मोती। अपणे आंखों में है मोती। अरे। कि थारे न मारे आंखों रे धके ऊबा है, थारे न मारे विष में ऊबा, थारे बेनोई ने छोड़ दे कने। अरे। वो के हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। 20। अरे ये तो जग में एक है, मैं क्या करूं बख्शीश। आ देवण आली मारे जसे कोनी। लक्ष्मी जी पाछा गया। अरे। जगत पिता भगवान ब्रह्मा जी कने। अरे। ब्रह्मा जी गया जान रसातल में बलि ने के भाई छोड़। अरे। के छोड़ देऊं। हाँ। थे रे जाओ, भलो ही छोटो भाई रे न भलो ही रे मोटो। जणो 4 महीना ब्रह्मा जी रिया। अरे। जणो गया महादेव। खमा। के डोकरे ने छोड़े कने? अरे। के छोड़ देऊं, थे रे जाओ। अरे। 4 महीना महादेव रिया। जय हो। अन आज ही 4-4 महीनों रो पोरो लागे तीन ही देवताओं रो। अरे। बलि रे द्वारे। खमा। अन बलि री आज दिन तक मौत नी लिखी। अरे। बलि अजर अमर है। खमा। एड़ा हात जणा है नी, वे आज ही इन धरती री माथे अमर है। जिंदा है। जिंदा है, हागे शरीर में। अरे। एक तो हनुमान जी बाबो। हाँ। हनुमान बाबो हागे शरीर में। अरे। एक राजा बलि हागे शरीर में। अरे। एक अश्वत्थामा। खमा। हागे शरीर में। अरे। और एक मीराबाई और एक कुबेरा ऋषि। अरे। एड़ा हागे शरीर में विचरण करे अन धरती माथे। खमा। अन आज इस तीन ही देवता रो 4-4 महीनों रो पोरो लागे बलि रे द्वारे। अरे। के वरना शक्ति कर गए गबन के असवार। अरे। अरे लपसा सहित संग डोले वे भीलू सुत के द्वार। द्वार। व यानी ब्रह्मा। खमा। र यानी रुद्र। अरे। रुद्र के किने? महादेव ने। अरे। ना यानी नारायण, नारायण के भगवान विष्णु ने। अरे। शक्ति, स यानी चक्र, क यानी कमंडल, त यानी त्रिशूल। खमा। कर गए, कर नाम हाथ रो। अरे। और गबहन के असवार, ग यानी गरुड़, ह यानी हंस, ब यानी बैल। अरे। लपसा सहित संग डोले। अरे। ल यानी लक्ष्मी, प यानी पार्वती। खमा। सा यानी सावित्री। अरे। लपसा सहित संग डोले वे भीलू सुत के द्वार। द्वार। विलोचन रा लड़का बलि। खमा। और विलोचन बेटो किनो? भगत प्रहलाद रो। अरे। आ कुड़ी हागी हो। विलोचन राजा भगत प्रहलाद रा बेटा और भगत प्रहलाद हिरण्यकश्यप रा बेटा। अरे। और है जिन टाइम के तीन ही देवताओं रो 4-4 महीनों रो पोरो लागे न महादेव बारे आवे जणो धरती रे माथे वे गर्मी। खमा। गर्मी रो मौसम। अरे। ब्रह्मा जी बारे आवे जणो आवे ओ सर्दी रो मौसम। अरे। अन विष्णु भगवान बारे आवे जणो बारिश। आ धरती पूरी फलीफूत होया करे। अरे। अन भगवान विष्णु आवते ही पहला गया बलि रे घिरे। खमा। बलि री माँ ने कह्यो, थोरे माजी कईं सहीजे तो मारे कनूं मांग लो। थोरे बेटे ने मैं हातवें प्याळ मेल दियो। अब उण बेटे री माँ ही। अरे। के मने दाता थे कहूँ देवण आया? खमा। बलि हुई जलि नहीं विलूषण के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मडाया हरि ने हाथ। ये महाराज बढ़िया होयो। अरे। मैं मारे घरे धणी लारे सती होई कोनी। पहला राजाओं री राणियों सती होती। अरे। 10 राणियों ही विलोचन री। खमा। नौ राणियों सती होगी। अरे। और 10वीं राणी सती हुई कोनी। क्यों नहीं हुई? अरे। क्योंकि राणी गर्भवती होती। खमा। उणने 7 महीनों रो गर्भ हो पेट में। अरे। और गर्भवती लुगाई कदी सती वे कोनी। वे नहीं सके। ए महाराज ठीक होयो। अरे। बीजो मैं मारो बच्चो परणाल बारे नोकन सती होगी हो नी। हाँ। तो टाबरियो मरतो तो मरतो। अरे। पण महाराज ठीक होयो। अरे। मैं सती नी हुई, वा हागे संतान मारी ओदरूं पैदा हुई। अरे। जको रे धके थे भीख मांगी। खमा। भगवान उदास मन हो गया। अरे। बलि री राणी हूँ कह्यो कि बेटा थारे कईं सहीजे तो मारे कनूं मांग ले। मांगजे। अब उण राजा री वा राणी मांगे। अरे। मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। अरे। अरे इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। अरे। अरे 16 श्रृंगार 32 आभूषण, जोरम जोर बड़ी रजधानी। धानी। अरे बार बार 52 के थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। हे राणी, थूं चावे तो थने तीन लोक रो राज दे दूं। थूं चावे तो थने इंद्र रो राज दे दूं। थूं चावे तो थने 16 हिणगार दे दूं। हिणगार दे दूं। लुगाई रा हिणगार वे कितरा? 16। 16। और लुगाई रा 16 हिणगार पूरा कदे वे? घरधणी घर वे जणो। उणो पति। अरे। परमेश्वर। अरे। उणो प्राणनाथ। अरे। उणो घरो धणी घिरे वे। अरे। जणो लुगाई रा 16 श्रृंगार पूरा होया करे। अरे। ए बेटा, थारे मुंडे हूँ थूं के, हाँ। तो मैं मारे हाथूं बलि ने लान थने सुप्रत कर दूं। अरे। मांगणो थने पड़े। खमा। उण राजा री राणी मांगे। अरे। वा के हे किरतार। हाँ। हे भगवान। अरे। मने थे कमने देवण आया? अरे। कम धोळो दिन करो? अरे। अरे हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती पे पाव धरे कबू नाई। नाई। अरे रैण को त्याग दीवी सकुई, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो काई दानी भयो, मेरे पीव के आगे पचारथ बाई। बाई। अरे लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। ए महाराज, मैं मगते रा मगता कोन। अरे। थे तो मगतापणो कियो, मारे घरे धणी धके भीख मांगी। मांगी। मैं मगते रा मगता हाँ कोनी। ए महाराज, एक एड़ो पक्षी है। अरे। धरती रो त्याग कर दियो। अरे। और उण पक्षी रो एक समय रो, एक टोणे रो, अरे। एक टाइम रो, अरे। तीन हाथी रे बराबर उणने खुराक होया करे भोजन। खमा। पण भगवान उणने आकाश में पूरवे। अरे। उणे पक्षी आज दिन तक धरती माथे पग दियो कोनी। अन उण पक्षी रो नाम तो भळे कई वेला पढ़िया लिखिया जाणे, पण अपणा बूढ़िया कह्या करे उण पक्षी ने अनड़ पंखेरू। अरे। बूढ़िया कई कहे? अनड़ पंखेरू। अनड़ पंखेरू रेवे आकाश में। अरे। तो वो पक्षी आज दिन तक धरती माथे पग दियो कोनी। और सकवी आपरे पति रो त्याग कर दियो। अरे। सकवो न सकवी रात्रि टाइम कदी भेळा रे कोनी। रे नी। अन हे महाराज, आ गंगा उल्टी बहणी हरू हो जावे। अरे। और हूरजी पूर्व में उगे। अरे। अन वो पश्चिम में उगणो हरू हो जावे। अरे। पण महाराज मगते रा मैं मगता हाँ कोनी। भगवान मोळा पड़िया। अरे। भगवान के रे हमें कठे जाऊं? जणो बलि रा बेटा होया कुण? बाणासुर। अरे। बाणासुर छोटो हो। खमा। बाल अवस्था में हो। अरे। बाणासुर ने के बेटा थारे कई सहीजे तो मांग ले। उण बाप री वा औलाद। वा के हे भगवान, मने कई को सहीजे नी, मैं अबोध हूँ, मने बोध नी है। अरे। पण मैं एक आपने एक ओळबो देणो चाहूँ। अरे। भगवान के थूं भळे लारे क्यों रे? हाँ। थूं ही दीदे। वो के हे भगवान, मैं इतो ही कहणो चाहूँ कि मारे बाप रो किस्मत लिखियो है नी। अरे। एड़ो इण धरती रे माथे कोई मिनख रो किस्मत लिखजो मती। अन हे भगवान, मारो कहणो ओ है। अरे। कोई मिनख ने बीजे रे घरे मांगणे जाणो पड़े। अरे। एड़ो कोई मिनख ने मती करजे। अरे। मांगणो न मरणो बराबर है। अरे हे भगवान, हे किरतार, कहूँ मैं तुझको भूल काऊ को लिखे थोटो। अरे। अरे ऐसो लिलाट क्यों लिखे, मई पद जावे मांगण मोटो। मोटो। हे किरतार, सब मालूम है, मांगण से कछु नहीं खोटो। खोटो। अरे ऐसो काई दानी भयो, तू 52 आंगळ बिण गयो छोटो। छोटो। तो वा धरती है, आपे किता भाग्यशाली हो। अरे। जठे भगवान आया इण धरती माथे है मांगणे वास्ते। अरे। उण धरती माथे आपे जन्म लियो। अरे। आपे बड़ा भाग्यशाली हो। अरे। और बड़े भाग मानुष तन पावा। अरे। सुर दुर्लभ ग्रंथ यूं सब गावा। गावा। रामायण जी रो कंथन है कि आपे बड़ा भाग होया है, अरे। अपणा पूर्व भाग रा कोई संचित कर्म जागृत होया है। अरे। जणो आपे इण धरती, इण पवित्र भूमि रे माथे आपरो जन्म हुओ है। जन्म होयो। अठे एड़ा एड़ा सूरवीर होया। अरे। रावल मलीनाथ जी महाराज जैड़ा। जय हो। बाबूजी राठौड़ जैड़ा। अरे। अरे है रामदेव जी बाबा जैड़ा। अरे। खेम सिद्ध महाराज जैड़ा। जय हो। अरे है ते जणो रामदास जी महाराज खेड़े पर पूर्ण संत हुआ। अरे। अरे जाति रो कारण है नहीं, सिमरे ज्यांरो साईं। साईं। अरे सिमर सिमर पद पाविया, देव दर्श्या घट रे मांई। मांई। तो महात्मा लिखे, अरे। के 52 हो ने बलि निसरिया, कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। तो के भळे के कच्छ मच्छ अवतार धार के सुर नर की इच्छा पूरी। अरे। अरे है आधी रैण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे ते दूरी। दूरी। हे महाराज, पछे भगवान रा चार अवतार होया न सतयुग में। अरे। वाराह और नरसिंह खमा। और कच्छा और मच्छा, ये चार अवतार हुआ सतयुग में। अरे। कच्छ मच्छ अवतार धार के सुर नर की इच्छा पूरी। पूरी। आधी रैण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे ते दूरी। दूरी। हाथी मगरमच्छ युद्ध लड़ता रह्या। अरे। अन आधो नाम कह्यो। कितो? रा। रा, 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 म कहणो रह्यो। अरे। भगवान गरुड़ ने कह्यो, थारी स्पीड बहुत ही धीमी है। मने नीचो उतार। अरे। मारे भगत ने खत्म कर दे। अरे। ते पाळा ही दौड़िया, पैदल दौड़िया। खमा। और दूर हूँ चक्कर हलायो, मगरमच्छ रो माथो काट दियो, हाथी रो फन तोड़ा दियो। अरे। इतरो मारे काम कोनी। मारे तो चार गाबलिया करना सोरी ने। अरे। हैं? आधी रैण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे दूरी। दूरी। अरे भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरी। हरी। अरे नारद की नारी सल लीवी, आप सड़े ते उठे संवरी। संवरी। भस्मासुर राक्षस। अरे। महादेव री तपस्या कीनी। अरे। महादेव ने कब्जे कर दिया। खमा। और भस्मी कड़ो लियो रो। अरे। अन पछे महादेव ने खुद ने मारनो चावे वो भस्मासुर। अरे। भाई महादेव ने मार दो। हाँ। अन पार्वती लेन आपे जाता रहो। जाता रहो। जणो माता पार्वती जी गया थोरे कने आया। अन थे पार्वती जी रे कहणे लुगाई बणिया। अरे। लुगाई बण थे बापड़े भस्मासुर ने उठे मारियो बापजी। हाँ। भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरी। अरे। नारद की नारी सल लीवी, आप चढ़े ते संवरी। संवरी। नारद में थे धोखो कियो बापजी उठे। अरे। सवण नगरी बणाई। खमा। और है सवण नगरी में एक राजकुमारी है। और है जके है वरमाळा लियोड़ी। अरे। अन उठे राजा महाराजा ने बीच में फरे। अरे। अन थोरे खने आयो नारद दौड़न। नारद थोरे खने रूप मांगियो। अरे। के बापजी मने हरी रूप दो। खमा। थे कह्यो तथास्तु भव। जण थे हरी रूप में उणे बापड़े ने बंदरे रो बणा दियो। अरे। बंदर रो रूप है, वही हरी रूप है। अरे। अन उण राजकुमारी ने बोंदरो दिए, जण उणे वरमाळा कुण पहरावे? पहरावे कोनी। वे तो लक्ष्मी साक्षात हा। अरे। नारद की नारी सल लीवी, आप चढ़े ते उठे संवरी। संवरी। और असुरन से अमृत ले लीनो, वेश बणायो लुगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। पछे राक्षसों रे अरे। लड़ाई चली। खमा। देवताओं री। अरे। उठे थे लुगाई बण परा सुरा सुंदरी रूप धारण कियो। अरे। और उण राक्षसों री महफिल में थे गया। अरे। लुगाई बण परा। जय हो। असुरन से अमृत ले लीनो, वेश बणायो तो लुगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। तो के भळे के परशुराम श्री रामचंद्र भए, गौतम की नारी तारी। तारी। त्रेता में तीन अवतार हुआ भगवान रा। अरे। धरती माथे। हाँ। द्वापर युग में दो अवतार हुआ। अरे। और कलयुग में एक। हाँ, ए 10 अवतार। वो अवतार है कलिक अवतार। भगवान रो एड़ो इन धरती माथे अवतार वेला। और है महात्मा लिखे है।